नजरिया में जनार्दन जादव जी की ओर से पुरस्कार, हमने के बड़े भैया केशव भैया गार्जियन की ओर से 500 रुपए के पुरस्कार। हार्दिक हार्दिक प्रणाम। चल पीक जाई हमनी गोरी वही काशी नगरी। तने मनी हम छेपक में कहानी बताई कहा से कि लंबा कहानी गाई तब बड़ी देरी हो जाई। एकरा के 2 भाग में बना के सुदर्शन यादव ऑफिशियल चैनल पर डालल गइल बा। एकरा के छेपक बना के हम कहब कोई राजा हो गई तो सोचता कि गरीब ना हो होखी, कोई गरीब बा और सोचता कि हम राजा ना हो सतयुग की तई कहानी बा भैया जी। देवताओं की इंद्र के यहाँ सभा लगी थी और सब लोग अपना अपना मन का बड़ाई गुमान में कर रहे हैं। उसी समय नारद जी प्रवेश करते हैं मृत लोक से वो सभा में। नारायण नारायण इंद्र जी कहले कि देवर्षि नारद कहां से आ रहे हैं? कहां से? कहले कि मृत लोक से हम आ रहे हैं। कहले कि हमने अपना अपना विचार करते हैं कि सबसे सत तो केकर बढ़िया हो। केकर? हरिश्चंद्र जी नारद जी कहत करे एगो मृत लोक में ऐसा राजा बा जेकर नमवे के आगे सत्य लागल बा। सतगुरु कृतार्थ बाबा के मठिया पर महायज्ञ का आयोजन 20 से 24 अक्टूबर तक सत्संग सम्मेलन में 25 को महा जुलूस एवं 26 को भंडारा और रात्रि में गोलू राजा, शिल्पी राज, चंदन यादव, विजय चौहान बहुत बहुत कलाकार के प्रोग्राम देखे। बड़े बड़े रुपए के पुरस्कार। हार्दिक हार्दिक प्रणाम। नारद जी कहना एगो कलयुग में एगो मृत लोक में ऐसा राजा है जेकर नमवे के आगे सत लागल बा। विश्वामित्र मुनि के आंख लाए कौन है वो? कौन है? नारद जी कहे कि नारायण नारायण सत्यवादी हरिचंद्र जेकर नाम के आगे सत लगल। विश्वामित्र मुनि कहले कि हम सत बिगाड़ब उनकर, हम बर्बाद कर देव सत्य। कहले कि नहीं, तारा ले सत्य बर्बाद ना होखी। तनी छेपक में 5 से 7 मिनट में एकरा छेपक बना के हम कह देब खाली मेन मेन पॉइंट। एकर बाद एगो लेदारी का बोल जाई आ तारा जोन मिजाज करे नु तौन तू कह तने मुंहवा पे कहबो तो ठीक लागी, आ पीछे में कह दे तारा तो तनी करे जेबे जर जाता। यही बात बा। अब विश्वामित्र मुनि क्या कहले कि सपना में पूरा राजपाट हरिश्चंद्र के मांग ले। अब राजा हरिश्चंद्र से दक्षिणा खाते चलत नहीं, बिना दक्षिणा के दान अधूरा बा। राजा हरिश्चंद्र चिंता में पड़ल बनी, मुंह धोवत नहीं की। चिंता में पड़ कर दरवाजा पर देख रहे बनी तब तक बाबा के आगमन हो गई बा। कहले कि हरिश्चंद्र की जय हो। हम वही ब्राह्मण जो सपना में सारा धन संपत्ति अपने दान में दे दिए। कहले कि बाबा बोली क्या चाहिए? कहले कि राजा हरिश्चंद्र बिना दक्षिणा के दान अधूरा है। तार दरबार से 9 भर सोना 9 भर चांदी के दरकार बा। बाबा कहले कि मंत्री तिजोरी के चाबी दे दो बाबा के, जितना मन करे से अपना तिजोरी खोल के ले जा। राजा के बात सुन के बाबा कहले कि राजन सारा पृथ्वी के दान दे देनी, तिजोरी हमार हो गई, राजपाट हमार हो गई, हमरे में से दक्षिणा देवे चलल बाड़ो। राजा कहले कि बाबा का दे देम, बाबा देम हम चुकाई। हमर नाम सत्यवादी हरिश्चंद्र बा। जाके रानी से राजा हरिश्चंद्र कहते रहे। राजा के जब मुख उदास देखले तो रानी सभ्य कहते राजन तहर मुख उदास बा। रानी हमार पैर सबसे जगमगाए चाहता। तू चाहू तो बचा ले। एक बात कही रे सजनी, एक बात कही रे सजनी के ठियाल है चुनरी। एक बात कही रे सजनी के ठियाल है चुनरिया।
सभ्या सोने के तराजू बा चांदी का बजोरिया हर चांदी का बजरिया में जनार्दन जादव जी की ओर से पुरस्कार, हमने के बड़े भैया केशव भैया गार्जियन की ओर से 500 रुपए के पुरस्कार, हार्दिक हार्दिक प्रणाम। चल पीक जाए हमनी गोरी वही काशी नगरी जे सभ्या कभी झरोखा से ना उतरत रही समय देखी बर्बाद करेला कैसे जेकरा के समय धली भैया राशि पोशाक रानी उतार दिली साथ में रोहित लइका राजा हरिश्चंद्र अपना राशि पोशाक उतार दिले चल दिले काशी नगरी में भी के खातिर भैया जी ग्राम सभा सोनबरसा के वर्तमान प्रधान अरुण यादव जी फौजी साहब की ओर से 1000 रुपए के पुरस्कार, हार्दिक हार्दिक प्रणाम। पद प्रतिशत बन रहे कामना करो। अब चल देले राह के झिकिर बन के काशी नगरी में से बिके के तय कैले सारा पृथ्वी के राजा हरिश्चंद्र दान दे देले। काशी जब नगरी में भगवान शंकर के त्रिशूल पर बसल बा काशी नगरी में तीनों प्राणी चल दिले 2 दिन चलत भइल तो सभ्या लंगड़ा के लगली चले रोहित लइका के मुंह से फेफड़ी आवे लगल कहले कि माई रे खाना खिया दे सभ्या शीर्षक के कह तरीके से हे स्वामीनाथ पिरैले ए सतमादी सैया तकासी रे न करिया कतना दुरावार दू सिरे दुगुन में तक्का सिरे न करिया कतना दूर रहे सत काशी हो न करिया कतना दूर हे सत रोहित के कभी राजा गोदी उठावत रहे कभी रानी गोदी उठावतारी कल के हे विधाता चलो तो जी हमारा भैया हो पी रहीले प्रसंग पर मुना भैया 1000 रुपए के पुरस्कार सब कलाकार के नमो त्रिभुवर पर गई बा सोनू भैया की ओर से रुपया के बारिश धन के बाढ़ आ जाए भैया यही कामना करम प्रसंग को रुपया मिलता यहाँ के एगो प्रसंग सबसे हिटेड रहल हो राजा दानी मूर्धज अपना पुत्र पारा चलाता काशी हो न परिया कतना
3 दिन के बाद भूखले प्यासले लोग तीनों प्राणी काशी नगरी में पहुंच गए। जाकर रट लगावत रे राजा, ऐ काशी के वासियों सुन लो मेरी पुकार, हम तीनों प्राणी बिकने को किन लो सेठ साहूकार। लोग कहते के रे रोज हमनी का काशी में सौदा बिकाई देखनी, आज आदमी बिकाए लगल, लेकिन उनका कोई खरीदे नहीं खियावत। एक दिन के फिर बाद विश्वामित्र मुनि के आगमन हो गई। कैसे? तरटवा लगावत राजा काशी नगरी, खरीदे ना आवे साहूकार, अरे खरीदे ना आवे साहूकार। वही समय विश्वामित्र मुनि आगे निकल के राजा हरिश्चंद्र दक्षिणा देव की राजधानी ले लेबो, लौटा दे राजधानी। तो बजा के मुनि रबतिया बल छतिया जानी हो, तो बजा के मुनि रबतिया बल छतिया जानी रे जानी। दक्षिणा ला